सतनाम श्री वाहेगुरु। तुम करो भला भलो न जानो, तुम सदा सदा सुखदाई। राग सोरठ बाणी भगत रलास जी के ओंकार सदगुरु प्रसाद। जा कारण हम तुम आराधे, जा कारण हम तुम आराधे। सो दुख जो सही दुर्लभ जन्म पुण्य फल पायो, बिरथा जात अब बेके। राजेंद्र संशय ग्रह आसन बिन हर भगत कहूं क्यों लेखे। न विचार्यो राजा राम को रस, जो रस अन रस बीसर जाए। सतनाम श्री हरि, सतनाम श्री हरि। गुरु प्यारे साध संगत जी, अज बाणी आए भगत रविदास जी। जा कारण हम तुम आराधे, सो दुख अजो सही है। कोई ना कोई कारण खणी कर दातार मात जो सिमरन तो जरूर करें, तो मन में स्वार्थ तो आई आए, कारण तो आई। बिना स्वार्थ जे बिना कारण जे तुझो सिमरन थी न सघंदो आहे। जंहिंमहिल तुंहिंजी ज़रूरत पवंदी आहे तुंहिंजो सिमरन कंदा आहियूं, आराधन कंदा आहियूं, तुंहिंजी कारण लॻाए करे तुंहिंजी शेवा कंदा आहियूं। कोई अहिड़ो वक़्तु कान्हे, अहिड़ो पल कान्हे दाता जंहिंमें मुंहिंजो स्वार्थ न हुजे। जा कारण हम तुम आराधे। जंहिंमहिल मुंहिंजो कमु फासंदो आहे, जंहिंमहिल कोई कारण ईंदो आहे, ज़रूरत पवंदी आहे, ओॾीमहिल तुंहिंजो सिमरन कंदो आहियां। ओॾीमहिल ईअं लॻंदो आहे कि सो दुख अजो सही दाता, हाणे दुख कट, हाणे मुंहिंजी तकलीफ़ कट, हाणे मूंखे परेशानी खां वाजो कर। कीअं? जंहिंमहिल तोखे सुख समृद्धि रहे थी, खुशियूं रहनि थियूं, ओॾीमहिल तूं परमात्मा खे काथे तो ध्यानु करे, काथे तूं हुन सिमरन तो करे। मदमस्त थी करे तूं जीवन में पंहिंजो जीवन कटे थो, लेकिन ओॾीमहिल तूं परमात्मा खे काथे ॻोल्हींदो आहीं, काथे तूं सिमरन कंदो आहीं, काथे तूं हुनखे वक़्तु ॾींदो आहीं। बरोबर जंहिंमहिल दुख अचे थो, तूं कारण लॻाए करे दातार जे स्वार्थ जे आधार ते तूं सेवा तो करे, हुनजो आराधन तो करे। बाणिया जा कारण हम तुम आराधे, सो दुख अजो सही है। पोइ ईअं लॻंदो दातार तूं मुंहिंजो मां तुंहिंजो, बसि हाणे दुख कट, हाणे तकलीफ़ खां परे कर। न, ईअं न थींदो आहे। गुरु साहिब चवंदा जंहिंमहिल सुख आहे तो ओॾीमहिल बि परमात्मा खे यादि कर कि दातार सुख बि तुंहिंजी दया सां आयो आहे। महिरबान थी दाता, तुंहिंजी दया सां ई सुख समृद्धि आहे। दुर्लभ जन्म पुण्य फल पायो, बिरथा जात अब बेके। सुहिणो जन्म मिलियो आहे, सुहिणी बुद्धि मिली आहे, सुहिणो विवेक मिलियो आहे, लेकिन सुख में असां दातार खे भुलिजी था वञूं। सिर्फ और सिर्फ पंहिंजो सुख यादि करो। राजे इंद्र संसरे करे आसन बिन हर भगत कहो कि लेखे। न बिरथा जात विचारियो राजा राम को रस। गुरु महाराज चवंदा तूं पुराण कढी ॾिस, ग्रंथ कढी ॾिस। अॼु जेके बि गादेश्वर आहिनि, जेके ग्रंथ पढ़नि था या वॾे ऊचे स्थान ते वेठा आहिनि, उन्हनि छा कयो आहे? उन्हनि बंदगी कई आहे। भजन में उहा शब्दावली प्राप्त कई आहे। गुरु महाराज उनखे शब्द बख़्शिश कयो आहे। अॼु कीअं आसन ते वेठा आहिनि। इंद्र भगवान भी अगर पंहिंजी गद्दी ते वेठो आहे त हुनखे बि परमात्मा पंहिंजी भक्ति कराई, पोइ वरी हुन आसन ते विया। तंहिं करे गुरु प्यारी साध संगत जी, अॼु जो वचन आहे कि असां सिर्फ़ और सिर्फ़ दातार खे पंहिंजे स्वार्थ वास्ते यादि कंदा आहियूं। कंहिंमहिल अहिड़ो वक़्तु बि कढूं कि मन पूरो खाली हुजे, शून्य हुजे, ऐं सिर्फ़ और सिर्फ़ शुक्राने वास्ते गुरु खे अरदास कयूं, शुक्राने वास्ते गुरु खे प्रार्थना कयूं कि दातार तुंहिंजी दया सां सुख मिली रहियो आहे, अॻिते बि कृपा थींदी रहे। बोल गुरु नानक देव की जय, साच दरबार साहिब की जय।